रायगढ़ जिला के पुसौर जनपद सभागार कक्ष में पुसौर सरपंच संघ के अध्यक्ष हिमांशु चौहान के अध्यक्षता में सरपंचगण के सामूहिक बैठक के आयोजन ला किया गिस हवय, जहां सरपंच संघ के निर्वाचन के बाद में आज लगभग साल भर गुजर गे। ओकर बाद घलो ग्राम विकास के कार्य के फंड के अभाव ले सबो ग्राम पंचायत हर जूझत हे, जहां ग्राम पंचायत मन के संपूर्ण विकास हर फंड के पैसा के अभाव में शून्य होकर के जूझत हे, जहां में मूलभूत विकास कार्य, निर्माण कार्य, नरेगा, 15वें वित्त जैसे कार्य हर ग्राम पंचायत मन के प्रतीक्षा के अगोरा के कारण म विकास कार्य हर डहर घलो निहारत हे, जहां गांव क्षेत्र में विकास कार्य करे बर चुनिंदा प्रतिनिधि बन के गांव में फंड के कारण म अपने आप ला फोकला घलो समझत हे, जेकर खातिर में सरपंच संघ मन सामूहिक बैठक के आयोजन कर छत्तीसगढ़ शासन और जिला शासन प्रशासन ला ग्राम पंचायत में रुके काम धाम ला आईना बताए बर जिला कलेक्टर रायगढ़ ला सामूहिक ज्ञापन सौंपे के घलो योजना ला घलो बनावे हवय। तो ये बताओ कि का समस्या से आप मन गुजरत है ग्राम पंचायत में और का खातिर में आज बैठक रहिस, तेकर बारे में थोड़ा जानकारी देवा। पैसा वैसा नहीं आथे। हाँ। और हम ला परेशानी होथे। हाँ। और दुनिया भर के समस्या के समाधान करना पड़थे गांव में। हाँ। और जैसे कि बोर ओर बिगड़ जाथे तो ओला बनवाए बर पैसा लगथे, हर चीज में पैसा लगथे। हाँ। और बाहर से शासन से आदेश आ जाथे हाँ। कि ये काम करना है, ये काम करना है करके, हाँ। जो जिसके लिए पैसा लागथे, तो वो पैसा के पूर्ति हम कहाँ ले करबो? तो और गांव के मन के आरोप लगत हे कि सरपंच कुछ काम नहीं करत हे। और मतलब कि हमन एला सोझे वोट दे हन, कुछ काम वाम नहीं होथे तो का मतलब के करके जनता के मन आरोप लगत हे। तो हमन करा पैसा वैसा नहीं है तो हमन काला काम करबो? तो आप मन का चाहत है? जैसे कि शासन से जो जो नियम रथे दे के पंचायत में फंड आए के और जो जो काम दिया जाथे ओला दिया जाए। और हर चीज से टेंडर हो जाथे तो सरपंच मन का काम करही? टेंडर हो जाथे तो वो मन ला सब काम मिल जाथे। बस इतना ही बोलना चाहत हूँ। आप मन परिचय बतावा। मैं कोसमंदा सरपंच श्रीमती योग्यता पटेल। ठीक। महोदय, बतावा कि आज जो सरपंच संघ के पुसौर इकाई में बैठक रहिस, तो बतावा समस्या का रहिस, कारण का रहिस, ओकर बारे में थोड़ा जानकारी देवा। मैं ग्राम पंचायत कोसमरा के सरपंच हूँ। हाँ। हमन सरपंच संघ मन बैठे रहेन, आज मीटिंग करेन। हाँ। एमे फैसला लेन कि 15वीं वित्त के अभी तक पैसा नहीं आइसे हमर कोई भी पंचायत ला। तो हमन पंचायत चलाना मुश्किल हो जात हे। जैसे छोटे छोटे 2 लाख 4 लाख के काम ला भी ठेका में दे दिए जात हे। तो जोन ह पंचायत के अधिकार हे, 50 लाख तक के पंचायत ला फंड ला कोई ला नहीं देना चाहिए। पंचायत के अधिकार हे। तो पंचायत के अधिकार भी छीने जात हे। हाँ। इसने इसने समस्या मन के खातिर आज मीटिंग करे हन। और मनरेगा से पहले बहुत काम होत रहिस। अभी मनरेगा में कोई काम नहीं मिलत हे हमन ला। ये सब के संबंध में विचार करे हन और कलेक्टर ला हमन लिखित आवेदन देत हन। हमर शासन से अनुरोध हे, मीडिया के माध्यम से मैं बताना चाहत हूँ कि 15वें वित्त ला जल्दी से जल्दी जारी करें, तब जाके हमन पंचायत ला चला पाबो। आज एक दो महीना कम हे, नहीं तो साल भर पूरा हो गिस न पंचायत चुनाव में, अभी तक हमन ला पैसा नहीं मिलिस हे। तो हमन कैसे पंचायत ला चलाबो? एकरे संबंध में आज मीटिंग करे हन और हमन अभी लिखित आवेदन देत हन। एकर बाद जैसे शासन नहीं सुनही, हमर फंड में पैसा नहीं डालही, तो हमन धरना प्रदर्शन भी करबो। ठीक, धन्यवाद सर।